सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज शारदीय नवरात्रा के सातवां दिन हे। भक्त सभे करतन माय कालरात्रि के पूजा अर्चना। हरियाणा में भाजपा जीत के हैट्रिक लगौलक त जम्मू कश्मीर में कांग्रेस आउ नेशनल कॉन्फ्रेंस के बहुमत भेटायल। हरियाणा के सभे 90 सीट पर आम आदमी पार्टी के उम्मीदवार के हो गेल जमानत जब्त। आज से देश भर में दशहरा महोत्सव के धूम रहत। जहां शिक्षा विभाग के छोट बड़ अफसर जाय में डेराहत, शिक्षा विभाग के एसीएस एस सिद्धार्थ बाराचट्टी के नक्सल प्रभावित कैकन स्कूल के लेलन जायजा। इतने न ऊ एगो स्कूल में लइकन के साथे बैठ के खाना भी खैलन। कांग्रेस के ईवीएम के साथे छेड़छाड़ वाला बात चुनाव आयोग नकार देलक। अभिनेता मिथुन चक्रवर्ती के राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू देलन दादा साहेब फाल्के पुरस्कार। आज देश भर के डॉक्टर भूख हड़ताल पर रहतन। ई कलकत्ता रेप मामला में सुनवाई में देरी के देखैत करल जा रहल हे। इतने न आरजीकल अस्पताल के 50 गो डॉक्टर अपन पद से देलन इस्तीफा। इजराइल हिजबुल्लाह के टॉप कमांडर हुसैनी के मार गिरैलक। इजराइल सीरिया के राजधानी दमिश्क पर कैलक हमला, जेकरा में 7 आदमी के हे मौत के खबर। मालदीव के राष्ट्रपति मुइजू अपन पत्नी के साथे कैलन ताजमहल के दीदार। हिंटन आउ जॉन हेफील्ड के भेटायत भौतिकी के ई बच्छर नोबेल पुरस्कार। अमेरिका में तूफान से हो रहल हे तबाही। गया जी एयरपोर्ट पर कल से अंतर्राष्ट्रीय विमान के आवाजाही हो जाए शुरू। गया शहर के 102 सीसीटीवी कैमरा और 3 गो ड्रोन से दशहरा पर कैल जाए निगरानी। अब कुछ खेल के समाचार। महिला टी20 विश्व कप में आज भारत के मुकाबला श्रीलंका से होए। अभी भारत नंबर 4 पर है। आज भारत और बांग्लादेश के बीच दोसर का टी20 मैच दिल्ली के जेटली स्टेडियम में खेलल जाए। राजगीर में 11 नवंबर से एशियाई चैंपियन हॉकी ट्रॉफी के होए शुरुआत। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।